जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो झन के स्वागत हे दीप के सीजी व्लॉग में। और मैं ब्रश कर चुके हवं, अभी टाइम होवत हे सुबह के 8:40 होवत हे और मैं अभी रोटी खावत हूँ, रोटी और चाय खावत हूँ। ब्रश कर चुके हूँ चटनी के साथ, रोटी चाय विथ आमा के चटनी और ये दूध चाय पियत हूँ। कतना दिन के बाद दूध चाय पियत हूँ, बट दिखत नहीं अच्छा से। और एक चीज़ और दिखात हूँ आप, मतलब, ओ देखो, हमर घर कितना सुंदर गुलाब के फूल खिले हवे, एकदम सुंदर दिखत हवे। तो संगवारी हो, अभी नानी में बैठे हन, नानी मिक्सचर खावत हवे, पता नहीं कहाँ खरी बट खावत हे। अब मैं भी बैठे हूँ, अभी वीडियो देखत रहेन हमार झांकी के वीडियो ला। अब मोर गला थोड़ा बैठ गई हे, तैसे लागत हे। अब मैं नहाहूँ, अब्बड़ गर्मी लागत हे। अभी टाइम होवत हे 11:56 समथिंग, 12 बजने ही वाला हवे। 1-2 मिनट, 2-3 मिनट, अउ मैं बाल धो के नहाहूँ, आज बहुत गर्मी हे ना नानी, नानी घलोक नहीं नहा हवे। संगवारी हो, मैं आप मन ला एक ठो चीज़ दिखाना चाहत हूँ। तो मतलब अजीबो गरीब शादी के कार्ड दिखाना चाहत हूँ। मतलब कि हमन छत्तीसगढ़िया हरन और मोला ये लैंग्वेज समझ में नहीं आय। अगर आप मन ला आत हो ये लैंग्वेज ह समझ में, तो मोला कमेंट करके जरूर बताओ कि कौन से लैंग्वेज हरे, ठीक है। तो फिर ऐसे मतलब जस्ट कॉमेडी वे में बनावत हूँ, तो गलत मत समझू। और मतलब मोला हंसी आवत हे कि हमन हा, मतलब माँ मन भी हंसत रहिस हे। काबर हंसत रहिस हे? काबर कि ये कार्ड हा ना तो इंग्लिश में लिखा हे, ना तो छत्तीसगढ़ी में लिखा हे और ना ही हिंदी में लिखा हे। तो हमन समझबो कैसे संगवारी हो? एक तो हमन छत्तीसगढ़िया आदमी हो, हमन समझबो कैसे? शादी कार्ड ला दे जरूर हे, चल, दे हे, ठीक है, अच्छी बात हरे, बट हमन समझबो कैसे? काबर कि हमर लैंग्वेज में नहीं लिखा है, त हमन समझबो कैसे कि शादी कब हे, कौन से डेट को हे और कौन से वार को हे, हमन कैसे समझबो? अगर आप मन ला समझ आत होही तो आप मन कमेंट करके जरूर बता दू। और माँ मन सब झन हंसत रहिस हे, काबर कि कैसे एमा का नाम लिखा है, लड़की का नाम है, लड़का का नाम है, या शादी के डेट कब हरे, या शादी वैसे कार्ड तो यहीं के हरे, है ना, हमन जहाँ रहथन वही एरिया के हरे। तो फिर मतलब ये कार्ड के लैंग्वेज बस समझ में नहीं आता। आप मन ला समझ में आवत हे शादी कार्ड ह? अगर समझ में आत होही तो फिर जरूर बताओ कर, मोला तो समझ में नहीं आत रे भैया, मोर समझ से बाहर हे, हमर घर में कोई नहीं समझ सकत हे। बाकी माँ बोलिस हवे कि ओड़िया भाषा में लिखा है ऐसे करके, उड़िया में लिखा है करके बोलिस। अब पता नहीं संगवारी हो कि का है, कैसे है, है ना। तो एकर शादी के डेट कब हरे, अउ अंदर खोल के तो नहीं देखे हो, अंदर खोल के देखूँ तो वो अंदर के भी यही हाल होही जो बाहर के हवे। लिखाए हवे, ओड़िया में लिखाए ते जानत, लेकिन का का लिखाए हो नहीं पता। अरे संगवारी हो, अरे यार, देखो अंदर के भी यही हाल है संगवारी हो, देखो यही हाल है अंदर के भी। ये देख, मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ, 2 मिनट। तो देख लो संगवारी हो, अंदर के भी यही हालत है जो बाहर के हालत है। अब शादी कार्ड ला दे जरूर है, लेकिन एमा हमन समझबो कैसे कि कौन से डेट को का है, कौन से डेट को का है। हमला तो एक ठन फूटी कौड़ी समझ में नहीं आत दादा। हाँ, ये समझ में आत कि हाँ, ये गणेश भगवान है, ये काय कथे, welcome करथे ते वाले कन्या हरे, ये भी वहीच हरे। और ये अग्नि देवता कर, ये बाकी तो हमला समझ में नहीं आथे। ये शायद ये मैं समझ गए संगवारी, ये लिखा है वह साथ में कन्या की विदाई होगी कि लिखा है। लड़की शादी हरे, लड़का शादी तेला नहीं जानो, बट उसने लगा दादा मोला। बाकायदा एमा श्री कृष्ण भगवान, गणपति महाराज और जो भी मतलब जो चित्र दे रथे वो सब दे हवे, लेकिन अंदर के भले समझ आए या मत आए, है नहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत है दीप के सीजी व्लॉग में। तो आज हरे 27 तारीख और मैं नहा धो के पूरा रेडी हो चुके हूँ। काबर कि अब रेडी काबर हो हूँ, काबर कि मोला मार्केट जाना है अभी, ओकरे वजह से मैं रेडी हो चुके हवों। और अभी होवत हे 12:15 होवत हे, 12:15। तो फिर मैं प्रोग्राम में जाए से पहले वीडियो नहीं बनाए रहे हूँ और नानी घर जाहूँ करके बोलत रहिस, तो ओकर भी वीडियो नहीं बना पाए रहे हूँ। और नानी यहाँ नानी घर चले गे यार, बहुत मिस करत हों नानी बिना, एकदम सुन्ना सुन्ना लगत घर हा। बट एकदम जिद तो करत रहेन ओला कि मत जाना नानी, अतना दिन के बाद, अतना साल के बाद आए हवस, त मत जाना, अभी मत जाना, ऐसे करके, लेकिन फिर भी चले गे। बहुत सुन्ना लगत नानी बिना घर हा। अउ मैं घर चले गे नानी, मतलब घर नहीं गे अभी तो फिलहाल, मौसी घर गे हवय, काबर कि आ हों तब ओ डाहन चले जात हों, ऐसे करके रथे, तो फिर वहीं गे हवय नानी हा। अब वहाँ से सीधा डायरेक्ट घर जाही, काबर कि तिहार भी आवत हे, त घर जाहूँ करके बोलिस हवय, तो फिर घर जाही। और मैं अभी रेडी हो चुके हूँ, मार्केट जाहूँ करके। ये वाले कपड़ा ल पहने हूँ, तितली तितली बन के मैं उड़ जाऊँ रे। अउ मोर गला पता नहीं यार, जब से प्रोग्राम में जात हूँ तब से मोर गला इसने ही हो गे हवय। कब ठीक होही, कब नॉर्मल होही, अब पता नहीं नॉर्मल होही भी कि नहीं होही, कुछ नहीं पता मोला। बहुत दिन हो गे, मोर आवाज़ ऐसी ही हो गे हे। जो मोर लिए बहुत सरप्राइजिंग रहिस हे। और टन टड़ा, देखो संगवारी हो, ये हरे, ये का हो सकथे? पहले तो आप मन गेस करके बताओ कि ये का हो सकथे। छोटे से डब्बा में हवे तो कुछ का हो सकथे, कमेंट करके बताओ। तो चलो, मैं ही बता देता हूँ कि ये का चीज़ हरे। सबसे पहले ये गिफ्ट ल तो मोर भाई दे हवय, बड़े वाले ह। एला सरप्राइज दिस हे। वो मतलब वो बोलत रहिस कि 2-3 दिन पहली के ला चुके रहे हवों, मतलब वो कोहका भिलाई से ले हवों करके बोलत रहिस हवय। तो मैं बोले हूँ, "काकर बर हरे रे?" ऐसे करके मैं देखे हूँ, तो फिर वो बोलिस हे, "तोर बर हरे कुतिया, अउ काकर बर हरे?" त ऐसे करके, त आइटम वाइटम बर थोड़ी लूँ, तोरे बर तो लूँ का, ऐसे करके। त आइटम वाइटम बर थोड़ी अतना खर्चा करूँ, तोरे बर तो लूँ का, ऐसे करके। तो पहली बार ऐसे वाला गिफ्ट कोई लड़का, मतलब भले मोर भाई हरे, लेकिन कोई लड़का पहली बार ऐसे गिफ्ट दे हे मोला, तो ओकर लिए मैं अपन भाई ल thank you Golu बोलना चाहूँ। और चलो, मैं दिखा देता हूँ ये गिफ्ट ल, कितना प्यारा है। मोला पहली तो लगिस हे कि मजाक करत होही, खड्डा बस होही, ऐसे कि लगिस, काबर देखो, कुछ आवाज़ आवत हे, कुछ आवाज़ नहीं आत हे, है ना? तो मोला लगिस कि ये खड्डा होही करके, बट ये खड्डा नो हरे, कुछ है, तो मैं आप मन ला दिखात हूँ। खुलत नहीं है एक हाथ में, अब एक हाथ में मोबाइल पकड़त हूँ, पकड़े हूँ। तो टंटड़ान, ये देखो संगवारी हो, ये हरे रिंग जो मोला मोर भाई ह दे हवय। और देखो सरप्राइज, मैं बहुत बहुत ज़्यादा खुश हूँ संगवारी हो, काबर कि पहली बार मोला इसने गिफ्ट दे हे मोर भाई ह। और बहुत प्यारा लगत हे। मैं ऑनलाइन में यही सब रिंग देखत रहे हवों, बट मोला तो मंगाया नहीं आया ऑनलाइन, तो फिर मैं देखत हूँ, बस स्क्रीनशॉट करके रखे रहत हूँ जो अच्छा लगथे, बट लेत नहीं सकूँ, काबर मोला नहीं आवे ऑनलाइन मंगाए बर। त फिर बहुत अच्छा दिखत यार, बहुत ही प्यारा दिखत हे। देखो नज़दीक से दिखात हूँ मैं आप मन ला, थोड़ा ब्लर आवत हेवय, बट ऐसे देखो कितना प्यारा दिखत, बहुत ही सुंदर दिखत यार। और मोर भाई मोर लिए लाए हवय, तो एक बार फिर से thank you Golu. और ना पहले देखे हूँ त मोला लगिस कि खड्डा हरे करके, बट रिंग हरे। और बहुत ही प्यारा, बहुत ही अच्छा लगत हे। आप मन ला कैसे लगत, कमेंट करके जरूर बताहू। और आज तक मोला कोई ऐसे गिफ्ट नहीं दे हे, एक ठन बजरहा के अंगूठी घलोक नहीं दे हे कोई हा, कोई लड़का हा, है ना। लड़की मन ला चल बने लागत त देथे ऐसे कि झटक के पहन लेवे, लेकिन लड़का आज तक कोई मोला ऐसे गिफ्ट नहीं दे हे, खासकर अंगूठी। मोर भाई दिस हे, एक नंबर लगत हे यार, बहुत ही प्यारा लगत हे। तो आप मन ला कैसे लगिस ये अंगूठी, कमेंट करके जरूर बताहू। और आज के व्लॉग बस यहीं तक रही संगवारी, खासकर ये अंगूठी कैसे लगिस हे ओला कमेंट करके जरूर बताहू। मया दुलार बनाए रखू और मिलथन नेक्स्ट व्लॉग में। तो अगर मोर व्लॉग अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, शेयर कर दूहू और साथ में बेल आइकन के बटन ला जरूर दबा दूहू और लाइक कमेंट शेयर करे बर झन भुलाहू। मया दुलार बनाए रहू, मिलथन नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।